होम प्रोडक्शन में बने हे, the ADM productions के, जानते हो। अउ कहानी ला मैं खुद लिखे हूँ, डायरेक्शन भी खुद करे हूँ। अउ एमा सबसे बड़े बात ये है कि एमा जो एडीएम शो के हमर जो कलाकार है, जैसे कि अभी हमन तीन झन तो दिखते हवन, नवरंग है, अनीता हवय, इमन हो, हमर कहे जाए त लगभग 5 से 6 साल हो गए मन जुड़े हुए। मोर पॉइंट पहली से क्लियर रहिस कि जब भी पिक्चर बनाहूँ तो सबसे पहली अपन जो कलाकार है, वो मन ला शामिल करूँ करके। तो हम सब मिल के बनाए हैं एला। अउ ये पूछे कि कहाँ कहाँ लगही, तो छत्तीसगढ़ के लगभग अधिकतर जिले में हम लगाए के कोशिश करबो। कोनो जिला में नहीं लग पाही त अगले हफ्ता में लगाए के कोशिश करबो, लेकिन पूरा। सर, ये टाकीज में जरूर आही, मल्टीप्लेक्स मन में भी आने वाला है का? हाँ, मल्टीप्लेक्स में भी लगही, जैसे बिलासपुर के पीवीआर 36 मॉल, रायपुर में भी पीवीआर है, और कई और सिटीज में जो मल्टीप्लेक्सेस है, वहाँ पे लगही। सर, ये कितना दिन के मेहनत में ये फिल्म बने है सर? कितना दिन लग गया फिल्म बने में? ये बहुत अच्छा सवाल पूछे है। बहुत मेहनत लगिस हे और ते अंदाजा लगा सकते कितना मेहनत लगिस होही। हम मतलब पिक्चर तैयार करे में लगभग 8 से 10 महीना शूटिंग और एडिटिंग वगैरह और स्क्रिप्टिंग वगैरह करके अगर मैं बोलूँ तो लगभग साल भर लग गइस हे बनाए। सर, वो आप मन एक यूट्यूबर हरव, यूट्यूब फेस हो, आप मन कॉमेडी में बहुत फेमस हो, आपके YouTube channel the ADM. ADM से। आप मन छोटे कैमरा तो फेस करते रहे हो सर, अब बड़े कैमरा फेस करे हो, बड़े पर्दा में आत हो, आप मन के अनुभव सर, कैसे आप मन ला लगिस, अनुभव शेयर करो थोड़ा। जैसे कि अभी सतीश सर बताइस हे कि एक यूट्यूबर जो होथे वो घिसात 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 काफ़ी वाला एक्सपीरियंस मिल जा रहा है। मोला लगभग 5 साल हो गए यूट्यूब में वीडियो बनावत, तो मैं कहानी वगैरह भी खुद लिखा हूँ, एक्टिंग वगैरह भी खुद करा हूँ, तो ओकर एक्सपीरियंस मिलिस, तब बहुत ज़्यादा डिफरेंस नहीं लगिस हे पिक्चर। बस ये है कि ओमा जैसे हमन यूट्यूब में कभू कभू अलवा जलवा निपटा देथन, यहाँ पे वो नहीं करन, यहाँ पे हर चीज़ ला परफेक्ट करे के कोशिश करथन, तो बस वही डिफरेंस लगिस। सर, एक प्रश्न है, जैसे अभी ले शुरू मया कहानी आए जैसे, तो हमें अर्थ समझ में आ इस पिक्चर के, तो आप मन के पिक्चर घलो का है सरई, एकर तात्पर्य मतलब अर्थ का होथे सर? सरई जो टाइटल बने है, ओकर शाब्दिक अर्थ का है? ओकरे पहले एक चीज बता देता हूँ, पिक्चर की जो थीम है वो रहस्य, रोमांच और कॉमेडी से है भरे हुए है, पारिवारिक फिल्म है। तो जो टाइटल है सरई, वही में वो रहस्य है। तो रहस्य अगर मैं बता दूँ ना, तो आधा मजा किरकिरा हो जाही। टॉकीज में आए, थिएटर में आए, देखे बर, समझे बर। वो अगर वो समझना है ना, तो देखे ला पड़ही। तो थोड़ा थोड़ा इसका समझ सकते हो कि जंगल के बात है और सरई हमारे छत्तीसगढ़ के बहुत प्रसिद्ध पेड़ है भाई। सर, ट्रेलर में तो डर वाला चीज है, मतलब एक बार डर के एहसास आप मन कराने वाला हो ट्रेलर के हिसाब से। हाँ, जैसे कि बहुत झन मन ट्रेलर देखे तो हॉरर, सस्पेंस ये तो है ही हवय, तो डराबो भी, हंसाबो भी और कभू कभू रुलाबो भी। आनंद सर, एक बात और आप मन से हम जानना चाहबो, आप मन इतना दिन कैसे लगा दे? आप मन बहुत पहले आ जाना रहिस हे, इतना फेमस है, आप मन अदर प्रोडक्शन से आप मन ऑफर आ रही थी इस पिक्चर की? हाँ, ये पहले बता देता हूँ, ऑफर तो बहुत आ रहिस हे, लेकिन मोर प्रयास ये रहिस हे कि सबसे पहला जो मैं प्रोजेक्ट लेके आऊँ, मैं खुद के प्रोजेक्ट लेके आऊँ करके, और ओकरे सेती टाइम भी लगिस मोला, काबर कि जब मैं खुद के प्रोजेक्ट लाए के बारे में सोचा हूँ, तो संसाधन के कमी हो जाए खुद में। जब प्रोड्यूसर हो जाओ तो प्रोड्यूसर मन चाहे नया आर्टिस्ट मन ला उतना कॉन्फिडेंस जतावे नहीं मन, तो ओकर वजह से कुछ प्रॉब्लम होइस, कुछ पर्सनल भी प्रॉब्लम होइस, कुछ प्रोफेशनल प्रॉब्लम होइस, जेकर वजह से आए में थोड़ा टाइम लग गया, लेकिन अभी आए हैं तो अच्छा से कंटेंट लेके आए हैं। सबके लिए तो जय जोहार, गोड़ छू के एकदम पाँव परत हों, क्योंकि आप मन के आशीर्वाद बिना मैं कुछ भी नहीं हूँ। मैं एकदम छोटे से गांव से उभारे हे मोला सर ह, यहाँ से यहाँ लाए हे सिर्फ आनंद सर ह, क्योंकि इंडस्ट्री में तो बहुत बड़े बड़े हे, मैं डायरेक्ट ककरो से मिल नहीं पाते। वो टाइम तो ऐसे भी नहीं है, घर में वाला मन मोबाइल देथे कि नहीं देथे, मैं कांटेक्ट कैसे करते, अगर मैं डीएम भी करत हों तो मोर बात कैसे होती। जो भी है, आज आनंद सर की वजह से हों, मोर जितना भी एक्टिंग निखर के आए हे, सर ह एक छोटे छोटे चीज ला मतलब बहुत बाखूबी से बताथे, समझाथे। सर से अगर कुछ भी होथे तो तुषार है, वो बताथे, पूरा टीम मोला समझाथे कि नहीं, यहाँ पे ऐसा होगा, ऐसा होगा करके। तो सर के वजह से मैं आज यहाँ तक हूँ। और सबसे बेस्ट सपोर्ट तो मोर फैमिली के है, जो मन यहाँ तक मोला लाइस हे एकदम, मतलब होथे ना एक छोटे समाज, मतलब बोल सकत हन हमन कि समाज वाला मन का बोलथे एक लड़की ला जब इंडस्ट्री में जाथे त, है ना। ओकर बाद भी मोला इतना सपोर्ट मिले मोर घर वाला मन से, आज मोला बहुत प्राउड फील होथे। और मोला बहुत, मतलब आप मन की वजह से हों मैं जो भी हों, ऐसा है। मतलब अच्छा काम करना है। हाँ। समाज में जो अलग से जो सोचे जाते हैं कि इंडस्ट्री में ऐसा काम करके। और सरई ऐसे मूवी है जो बहुत ही अलग लगही, मतलब सोचे नहीं हम वैसे लगही, मतलब अब का होने वाला है, अब कैसे होही, ये तो मतलब देखे पड़ही। और ऐसे है ना कि युवा मन में बहुत ही ज्यादा अच्छा है। युवा मन जो स्ट्रगल करथे, वो सब ला सर ह ना एकदम बहुत मेहनत से बनाए हे। एकदम स्टोरी जब मैं सुने तो बहुत खुश हो गई। जब मोर पहली कॉल आइस ना, जब बताइस सर ह कि मैं लेत हों करके, तो मैं कोई ला नहीं बताए रहेंव। सही हो, इतना ज्यादा, मतलब वो दिन छठ पूजा करे गए रहेंव मैं, छठ घाट, मैं इतना खुश, सूर्यदेव ला इतना विनती करेंव कि अरे यार, मैं कभी सोचे नहीं रहेंव यूट्यूब से मैं मूवी में जाहूँ करके, लेकिन I hope कि मतलब यहाँ से यहाँ उठ गया हूँ और आगे मतलब मोर काम अच्छा रही और ये मूवी से मतलब प्यार मिलही तो और आप मन के सपोर्ट से बहुत आगे जाना चाहत हूँ। सर, ये फिल्म में टोटल कितना गाना है सर? टोटल तीन गाना हवय, जेमा कि दू ठो तो यूट्यूब में रिलीज हो गए। एक है सर फेमस भी हो गए, तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों काफी फेमस है, वह रील्स वगैरह काफी बनिस, वायरल भी हो गए। टोटल तीन गाना है और तीनों के एक छोटी सी कहानी है। अच्छा सवाल पूछे है ये जो और सर, हमर का युवा देश है, सब जन रील्स बनाते हैं, तो आपके गाना में रील बनाए बर सर थोड़ा अपील हो जाए। हाँ, तो जो मैं बताना चाहता हूँ, बताता हूँ मैं कि the ADM production करके मोर गाना वाला भी चैनल हवय, जानते हो आप? तो वो जो गाना है, ओला मैं लगभग 1 से 1.5 साल पहले वो गाना ला मैं हा यूट्यूब पर बनाए रहेंव, लेकिन कल करबो शूटिंग, परसों करबो शूटिंग, ऐसे ऐसे करत करत टाइम निकल गइस। वही बीच में ये पिक्चर के प्लानिंग हो गई। जब पिक्चर के प्लानिंग होइस, तो इत्तेफाक से ओकर जो सिचुएशन हे गाना के, जो बोल के, वही गाना मैच हो गई। तब मैं कहेंव कि अब यही गाना लेबो, अदर गाना ला लेके अलग से बनाए के जरूरत नहीं है। फिर मैं वही गाना मतलब सबमिट कर। और फिल्म की बात है तो फिल्म बनाए के बहुत पहले से सपना रहिस हे मोर। जब कहानी लिखेंव तो मोला ये लगा कि ये जो कहानी है अगर बड़े पर्दा में आ गई तब बहुत ज़्यादा मजा आही। काबर कि बहुत सारा कहानी ला मैं सीमित संसाधन में बना नहीं सकत रहेंव, ओकर लिए बड़े संसाधन की जरूरत पड़े, बड़े टीम की जरूरत पड़े। तो वही सब उद्देश्य को लेकर के कि एक अच्छा काम करना है बड़े पर्दा के लिए, मैं फिल्म की तरफ आया। कहीं ना कहीं जवाबदारी भी बढ़ जाता है सर कि वो रोल बना के रखना। हाँ, एक तो स्पाइडरमैन पिक्चर के डायलॉग रहिस हे कि ज्यादा ताकत के साथ जिम्मेदारियां भी बढ़ जाती है, ऐसे कुछ रहिस हे, एकदम एग्जैक्ट याद नहीं है, है ना? तो वैसे होथे, जब ज्यादा आप मन के ऊपर, जब ज्यादा आप मन के पास बोझ है काम के, लेकिन ओकर जिम्मेदारी भी वैसने हमला निभाए ला पड़थे। ते जिम्मेदारी हमन बखूबी निभाए हन और आप मन ला अच्छा भी लगी वो जिम्मेदारी है जिन हमन। सबले पहली सब मन ला राम राम और जय जोहार। और हाँ, असली नाम मोर नौरंग है। और पहली रहिस हे एडीएम शो में जुड़े से पहली नौरंग, लेकिन अब हो गए मिथुन। काबर कि एडीएम शो में मिथुन के नाम से ही मया दुलार मिलत गिस और डायलॉग मन ह क्या रे वाले फेमस होत गिस। अरे क्या बात, क्या बात, सतीश जैन जी हमारे गुरुदेव हमारे बाजू में बैठे, साला विश्वास नहीं हो रहा है अपन को, माँ कसम, क्या रे। तो ऐसे है, वही हा जनता मन ला, दर्शक मन ला इतना पसंद आइस हे मोर क्या रे वाले डायलॉग ह, त मोला मिथुने नाम से सब बोले लग गए, त महूँ अपन असली नाम ला अब यादे नहीं रखों, तो भूल गए हूँ। तो हाँ, तो यूट्यूब में ना थोड़ा से लिमिटेड मिथुन दिखत रहिस हे, तेला सर ह फुल अपग्रेड करके, अपडेट मार के पिक्चर में पेश करे हे। तो आप मन ट्रेलर में देखेच हो, मोर एंट्री हे एकदम बाइक से ऐसे हैंडल। हाँ, बस वही, हाँ, हेवय। हवय लगभग सब जगह मिथुन, मतलब अपडेटेड हवय। चुनौती तो बहुत आइस हे। जो यूट्यूब होथे और मूवी होथे, ओमा डिफरेंस यही है कि वहाँ पे बीच में बताए हूँ कि कभू कभू हम अरवा जलवा काम चला लेथन, लेकिन मूवी में हर चीज परफेक्ट होना चाहिए। बड़े पर्दा में गलती भी बड़े दिखथे, तो हमन कोशिश करथन कि गलती बिल्कुल ना हो। तो वो चीज के चुनौती रहिस हे परफेक्ट करे के, ओकरे सेती गलती ना हो करके ही सेती 8 से 10 महीना लगिस हे। काबर कि परफेक्ट निकाले के लिए हमन एक बार नहीं, दो बार नहीं, 20 से 25 बार रीटेक लेवन। कभू कभू कुछ संसाधन की कमी हो जाए तो हमन गैप भी ले लेवन, 15 दिन, 20 दिन, 1 महीना गैप भी ले लेवन। जब तक कि वो संसाधन कंप्लीट नहीं होही, तब तक शूटिंग में आगे नहीं बढ़ो। तो अपन तरफ से परफेक्ट कोशिश करे के कोशिश करे हन। सर, पोस्टर में नजर आथे, कितना झन में टोटल काम करे, उसमें मैं काउंटिंग में 16 झन गिने हँव सर, आप मन जानकारी दो, कितना झन हे में कलाकार? पोस्टर के साइज तो कम रथे, तो सब कोनो ला अपन नहीं डाल सकन। अच्छा, अच्छा। लेकिन लगभग 40 से 45 कलाकार हवय, जेन आर्टिस्ट हवय, जेन पर्दा के सामने दिखे हे, अउ पर्दा के पीछे लगभग वही 10 से 15 कलाकार हवय, जेन सब काम करे हवय। सर, ये फिल्म 2 घंटा 20 मिनट लगभग रहिथे, तो का समय आप मन ला कम पड़ गिस होही? कुछ अनुभव एकर बारे में, काबर इतना सारा कलाकार हे। कहानी ऐसे लिखाए रहिस हे ना कि बहुत सारा चीज ओमा अच्छा इफेक्ट देतिस, बहुत सारा चीज हे। तो पिक्चर बन गे रहिस हे 3 घंटा के। अच्छा। तो चूंकि हमन 3 घंटा के रिलीज कर नहीं सकन, तो बहुत सारा चीज ला एडिट करन, बहुत सारा चीज ला ओमा के अनवांटेड जो चीज हे, तेमन एडिट करके ओला लगभग 2.5 घंटा के बनाए हन। लेकिन एक ऐसे हे कि देख के एकदम कंप्लीट लगे। जब मैं यूट्यूब के करियर शुरू करे रहेंव, तो दरअसल मैं रहेंव जॉब वाला पर्सन, नौकरी करँव, लेकिन नौकरी से मैं संतुष्ट नहीं रहे हँव। वही 10 से 5 वाला नौकरी रहे, अब ऑफिस में जाओ, बैठो, लैपटॉप कोचको, फिर घर आ जाओ, तो बड़ा बोरिंग सी जिंदगी रहिस। मैं थोड़ा क्रिएटिव टाइप के आदमी हूँ और दिमाग में कुछ ना कुछ चलते रहथे, ये करूँ, वो करूँ, ऐसे करके। तब मैं सोचे कि कुछ करना चाहिए यार, ऐसे लाइफ में खत्म करा जात, एक दिन मर जाहूँ, तो कैसे आदमी मन कैसे जानही, कैसे याद करही। तब मोला कुछ नहीं पता रहिस ना मैं का करूँ। बिजनेस भी ट्राई करे मैं, अलग तरह के चक्कर बिजनेस ट्राई करे, लेकिन घाटा होगे, 70,000 में पैसा डूब गया मैं। फिर ओकर बाद यूट्यूब के ध्यान आइस, वो टाइम यूट्यूब में आशीष चंचलानी, बीबी की वाइन्स वगैरह मन धीरे धीरे फेमस होत रहे। तब मोला ऐसे लगिस कि यूट्यूब में कुछ करे जा सकत हे। फिर रिसर्च करे यूट्यूब में, तो एमा कहानी वगैरह मन चलथे, कॉमेडी मन चलथे। तो मैं कहें कि मैं भी कॉमेडी करहूँ, मैं भी कुछ करहूँ। वहाँ से फिर शुरू होइस। तब मोला पता भी नहीं रहिस कि मैं कॉमेडी वगैरह लिख सकत हूँ, कहानी लिख सकत हूँ। फिर वहाँ से मैं शुरू करे हूँ। तो देखे जाए तो पर्टिकुलर गुरु कोई एक झन नहीं है। अगर मेन गुरु कहाँ तो मोर माता पिता जी, उन हमेशा मोला आगे प्रेरणा दिए, बढ़े के प्रेरणा दिए। तो मैं यूट्यूब से, नौकरी छोड़ के जब यूट्यूब शुरू करे ना, तो मोर बाबूजी शुरू बोलिस कि देख ले बेटा, नौकरी छोड़त तो हस तैं, लेकिन ध्यान से, समझ के, मैं तो कहता वापस चल दे। लेकिन कभू उमन मोला रोकिस नहीं कि ये ला मत कर, तैं जा वापस नौकरी। त सही प्रेरणा स्रोत, सही गुरु मोर माता पिता ही मानता।